नमस्कार, मेरा नांऽ शीतल शर्मा ऐ। मेरी कक्षा बीए फोर्थ सैम ऐ ते मेरा रोल नंबर 1546 ऐ। अज्ज में तुं'दे सामनै अनुवाद केह् ऐ ते ओह्दी उपयोगिता बारै दस्सन जा दी आं। अनुवाद शब्द वद् धातु, अनु उपसर्ग ते घिञ् प्रत्यय दा योग कन्नै बने दा ऐ। वद् धातु दा अर्थ ऐ बोलना ते वद् कन्नै घिञ् प्रत्यय लग्गने पर वाद शब्द बनदा ऐ। अनु उपसर्ग दा अर्थ ऐ पिच्छे जां बाद च। इस चाल्ली अनुवाद शब्द दा अर्थ होआ कुसै दे बोलने परैंत परतियै बोलना। अंग्रेजी शब्द च ट्रांसलेशन दा अर्थ अर्थ विकास ते अर्थ परिवर्तन दी प्रक्रिया ऐ। एह् शब्द लैटिन भाशा दा ऐ, जेह्ड़ा द'ऊं शब्द ट्रांस ते लेशन दे योग कन्नै बने दा ऐ। ट्रांस दा अर्थ ऐ पार ते लेशन दा अर्थ ऐ लेई जाने दी क्रिया। इ'यां ट्रांसलेशन शब्द दा अर्थ होआ इक पासेआ दूए पासै लेई जाने दी क्रिया। शुरू-शुरू च ट्रांसलेशन शब्द दा अर्थ बशक्क स्थानापन्न रेहा होग, पर अज्ज दे संदर्भ च ट्रांसलेशन शब्द दा अर्थ इक भाशा च व्यक्त कीते गेदे विचारें गी दूई भाशा च रूपांतरित करना ऐ। अनुवाद दी उपयोगिता। अज्ज दे युग च अनुवाद दी बड़ी गै म्हत्ता ऐ। आधुनिक युग विज्ञान दा युग ऐ, तरक्की दा युग ऐ। इस चाल्ली हर भाशा भाशी इंसान गी अपने अग्गें पिच्छें दे वातावरण च केह् होआ करदा ऐ, एह् जानने दी बड़ी गै जिज्ञासा ऐ। ते इस जिज्ञासा गी शांत करने आस्तै उसदे सामनै दो गै विकल्प न, इक अनुवादक ते दूआ अनूदित साहित्य। अनुवादक इक बड़ा गै समृद्ध ते सरोखड़ साधन ऐ। इस मूजब अनुवाद आस्तै अर्थ दी प्रधानता बी होंदी ऐ। अनुवाद द'ऊं भाशाएं च सरबंध स्थापत करदा ऐ। एह् द'ऊं भाशा भाशियें गी इक दूए दे मनै दे भावें गी समझने आस्तै बी बड़ा गै म्हत्तवपूर्ण ऐ। अनुवाद राहें भाशा दी समृद्धि होंदी ऐ, की जे द'ऊं भाशा भाशी आपूं च गल्लबात करदे न ते अपने मनै दे भावें गी समझने आस्तै ओह् अनुवाद दा स्हारा लैंदे न। हर विकासशील भाशा दूई भाशाएं दे अनुवाद करियै अपनी भाशा दे साहित्य गी समृद्ध करदी ऐ। राश्ट्री एकता दे संदर्भ च अनुवाद बड़ा म्हत्तवपूर्ण भूमिका नभांदा ऐ। इस करी पाठक विश्व दी संस्कृति गी समझने दे काबल बनदा ऐ, जिस कन्नै दूरियां घटदियां न ते आपसी मेल-मिलाप बधदे न। धन्यवाद।